बालोतरा में अगर आप भी आपरे कंप्यूटर, सीपीयू, मॉनिटर या कोई भी वस्तु कोई मिस्टेक हो जावे तो इन चीज की सबसे बढ़िया सर्विस इन जगह माथे मिले और वो भी बताऊं, लेकिन उनके तो पहले आप सभी भाई जय श्री राम। तो आज आपरे 365 दिन मारवाड़ी व्लॉग चैलेंज रो दिन है आज 106। सुबह गांव वे जाऊं मैं बालोतरा वास्ते रवाना है, बीच में पेट्रोल पंप भरा दूं मैं गाड़ी में पेट्रोल, पछे पेट्रोल भरन मैं वे जाऊं पासो रवाना है, सीधो आ जाऊं दुकान, दुकान लाग जाऊं सीधो काम माथे, काम वाम करीन व्यापार आ जाऊं मैं हेतु पाए। अटे पहली बार देखो इने खपतो ने, खपे बैठो ऊंधो, जटे ओ बन जावे प्रिंटर डॉक्टर, जटे ओ कराटू को सही, सही तो एड़ो करियो जटे हालतो थोड़ो घणो वो ही करियो बंद। पछे मैं आ जाऊं सीधा सेकंड नंबर फाटक, जटे ओ बालोतरा में काम यूं ही हालतो रही और बालोतरा तरक्की यूं ही वेबू करी। पछे अबे आ जाओ इनार भाई साहब, ए मने करिया करे इंस्टाग्राम माथे फॉलो, जणो इनो पो मैं खोला दो प्रिंटर ने, जणो प्रिंटर ऑपरेशन करनो भाई साहब करियो स्टार्ट, जटे ऑपरेशन अपो देखी जी कोनी, जणो भाई साहब कियो 1 घंटो लागे प्रिंटर सही वे तो आप कटी घूमी ना हो। बालोतरा में घुमा री जगह मने तो लादी कोनी, जणो मैं आगे सीधा खाऊ गली में। पानी पूरी खाई मूं सीधा आ जाऊं दुकान माथे। पछे ट्रैक्टर में कराया कोटा स्टैंड लोडिंग। पछे मैं आ जाऊं गाँव, दो टाबरियों देखे मैं खेलता, इता टाबरिया आवे ना पकड़ने। इनो गेम रो कोई नाम है, थे कमेंट करीन जरूर बता दीजो। तो दोस्तों, थोनी ठा है के हियाला री रात तो घणी वे मोटी। जटे अपनी आधी रात रो भी लागे भूख, अपे ते घरों में खा लो, इन्होंने रात रो कुण खड़ावे। तो दोस्तों, आपने भी एक बात कह दूं, आप हुवो उनके पहले इन्होंने रोटी जरूर खड़ाईजो। पछे रात रो मैं नमसा राजा पचपदरा, पचपदरा मैं ले लो ठंडा। ए आया न्यूज रिपोर्टर जशन भेरू, इनोरी मैं करी थोड़ी सेवा, बाकी आपने व्लॉग दा आयो वे तो थे कर दो फॉलो, माता पिता जी बोलो, लाइक कमेंट ठोकन बटन ने कर दो पोलो।